का चीज हे उस्ताद? हाँ। ए पंडित, एती आ। आजा। कॉलेज में पढ़े बर आय हस? जी, जी, जी। अच्छा, अबे ये कॉलेज हे के नाटक हे बे? ये चोटी का हे? चोटी हे। चोटी? हाँ? ओ दे। हाँ? सामने देखत हस? हाँ, वो जो लड़की मन हे ना, जा, ओ मन ला छेड़ दे, छेड़ दे, जा, जा। ए भैया, आज तक मोर खानदान में कोनो नहीं छेड़े हे, मैं कैसे छेड़ों? कोनो नहीं छेड़े? अबे, अबे, एला छेड़ना नहीं आथे, हाँ? सुन, तोला लड़की छेड़ना नहीं आवय? अबे ते कॉलेज में कैसे पढ़बे बे, हाँ? पंडित, अबे सुन, एती आ। ओ देख, ओ सामने लीला सलवार सूट वाले हे ना? हाँ, हाँ। जा, ओला जाके I love you बोल के आ जा। हाँ, बस। I love you? हाँ। अबे जा, जा। I love you. अरे, राम, राम, राम। साला पंडित का बच्चा। देख नया मुर्गा। ए, ते एती कहाँ जातस? तोर सामने कोन खड़े हे, दिखत नहीं हे का? ते कहाँ जातस? रुक। ए, इधर आ। नया नया आया है। जी। टोपी पहन के हीरो बनने आया है कि पढ़ने आया है? मैं इस कॉलेज की सबसे सीनियर हूँ और यहाँ जितने भी जूनियर आते हैं ना, सब सीनियर के आगे सिर झुकाते हैं। क्या करते हैं? सिर झुकाते हैं। सर झुका। याद रखना, मेरा नाम धुल्लन देवी है। ऐसी धुलाई करूंगी, ऐसी धुलाई करूंगी कि जिंदगी भर याद रखेगा। चल, पाँव पड़। चल, पाँव पड़। पाँव परत, पाँव परत, पाँव परत। सीमा, चल बे, तू चल। तू नहीं। और तेरे साथ क्या किया जाए? उधर देख रहा है, देख उधर। कितना बदतमीज है, कॉलेज में खुलेआम सिगरेट पीता है। जा उसके पास जा और उसके गाल पर एक तमाचा मार, और कुछ बोलेगा ना तो मेरा नाम लेना। मेरा नाम धुल्लन देवी है। जा, मुंह क्या ताक रहा है बे? जो बोल रही हूँ वो कर। हाँ? अब देखना क्या मजा आएगा। कस रे साले, कॉलेज में खुल्लम खुल्ला सिगरेट पीथस बे? शास्त्र के अनुसार हर समय इंसान को प्रकृति के नियम के अनुसार ही चलना चाहिए। ऐसा कहा जाता है कि अगर इंसान तो हर इंसान को प्रकृति के हिसाब से ही चलना चाहिए और हर काम समय पर करना चाहिए। युवावस्था का काम युवा, अरे, हे बजरंगी। भवानी, बचा ले राम, मोला बचा ले, ये काय करत हस तैं? जब देखो तब आके मोला पकड़ लेथस तैं कभी भी। हाय बजरंगी, पूरा कॉलेज में तोर से खूबसूरत कोनो नहीं है। और तोरी माला और भी सुंदर है रे बजरंगी। ए कुर्ता कतेक सुंदर है। हाँ, ठीक है। और ये धोती, हाय, मैं मर जावां। ए बजरंगी, सुन तो। ए बजरंगी। ओ, ये लो गुरु, अब पढ़ाई चालू करते हैं। ये लो किताब। अरे, ये पढ़ाई वढ़ाई ला मार गोली। आज कौन सा दिन हरे। अउ शनिवार के दिन हमन का करथन? हाँ, तो आज तुंहर मन के सामने हमर अमिताभ बच्चन ह मनोरंजन करही। चल रे, स्टार्ट हो जा। हाँ गुरु। जय जोहार दोस्त। आज कॉलेज में बिल्कुल पढ़े के मूड नहीं है। अउ आज के दिन मनोरंजन के दिन है। अउ आज हम सब ला अमिताभ बच्चन की ओर ले जात हव। हे, मोर नाम विजय, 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 विजय चौहान है मोर नाम। अउ मोर पूरा नाम है विजय दीननाथ चौहान। हे, सब मोर बात कान खोल के सुन, हैं? मोर नाम विजय चौहान है, विजय दीननाथ चौहान, हैं? हाँ। आज संझा 5 बजे मोर मौत के साथ अपॉइंटमेंट है। हे, तोर मोर मुकाबला एखर नहीं, एखर है, एखर है, एखर। अग्निपथ, अग्निपथ, अग्निपथ। मया मया के गोठ गोठियाबो वो। सीमा झन आ जाए। अउ मीना, जल्दी आवो। है मीना। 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 ए दई, ए दई, वो मैं तो मर जाहूँ। अरे भाग भैया, अरे भाग जा। मोर सपना रहिस हे कि कॉलेज में पढ़ के बहुत बड़ा आदमी बनहूँ, अपन बाबूजी के नाम रोशन करहूँ, पर अइसन हो नहीं पाए। ते सही करेस बजरंगी, सही फैसला लेथस यार। चल। बजरंगी, ये बैग वैग धर के कहाँ जात हस? बस राजू भैया बस, अब मैं कॉलेज में नहीं पढ़ सकंव। यहाँ के सब लइका लइकी मन मोर धोती, चोटी, मोर कंठी, मोर गमछा पीछे पड़े रहिथे भैया। अब ये जब तक ये नहीं पहनूं तो कैसे चली? ये तो मोर धर्म है, संस्कृति है। अब तीं बता राजू भैया, ये कि मैं ऐसे हालत में कॉलेज में कैसे पढ़ सकत हूँ? बोल ना, मैं जात हूँ भैया। अरे सुन, अइसन झन कर यार, मैं हूँ ना, दू चार दिन रुक जा, सब ठीक हो जाही। का बोलत हूँ तोला, ठीक है? ठीक है राजू भैया, तै कहत हस तो रुक जात हूँ, लेकिन तोर कहे के पहले मैं कॉलेज नहीं जाऊँ। अच्छा ठीक है, जब मैं कहूँ तभे कॉलेज जाबे, ठीक है? हाँ, चल ठीक है। आ जा। ओए राजू, ओ मान लो हम कुछ नहीं बोलेंगे, अरे लेकिन किस किस को रोकेंगे? अगर कोई ना कोई तो उसके चोटी का दुश्मन हो ही जाएगा। हाँ यार, ये बात तो है। ओए मिल गए, मिल गए। अबे का मिल गए? अरे गुरु, समाधान, वो देख मीना। ओए राजू, अरे किसी कुड़ियों की आवाज निकालते हो ना यार। हाँ। तो मीना की आवाज में बजरंगी को फोन करो। अरे अपनी चुटैया कटवा डालेगा। का बोलथस? तुमन कुछ भी करो, वो अपन चुटैया नहीं कटवाही। अरे चुटैया का, वो अपन सर मुंडवा डाली। एक बार करके तो देख। ऐसे? हाँ। चलो, चलो। अरे, मैं तो भुला गे रहेंव। प्रिंसिपल साहब मोला अपन घर में बलाए रहिस। काबर? कुछ काम होही। एक काम कर, तैं प्रिंसिपल साहब करा जाके आत हूँ मैं, तैं इहें बैठबे। हाँ? अउ सुन ना, हाँ। अब बजरंगी आही ना, तो ओला यहीं रोकबे। हाँ। अउ मान लो मोला कहूँ देर हो जाही, तो बजरंगी संग घर चल देबे, ठीक है? हाँ। जात हूँ। अरे बजरंगी ते? आजकल ते हा कॉलेज नहीं आत हस? काली ले आहूँ ना मैं। हाँ। बैठ, बैठ, बैठ। मैं? हाँ, हाँ। मीना, ये तैं घड़ी ला बार-बार काबर देखत हस वो? तैं तो कछु बातेच नहीं करत हस, त मैं का करंव? या। चल घर चल। हाँ, चल। चल। हाँ, हाँ, हाँ। चल, हाँ, चल। चल। हाँ। अरे बजरंगी, ते इहाँ? अरे, बैठ, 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 बैठ। का करत हस? ये रे बगीचा आए रहेंव, फूल तोड़े बर। अच्छा, ये फूल काखर बर तोड़े हस? तोर बर। मैं मोर बर? मैं तोला अब्बड़ प्रेम करत हंव, अब्बड़ मया करत हंव। ये ओखर सेती ये फूल देत हंव तोला। अच्छा। हाँ। बजरंगी, मैं ना तोर से अब्बड़ मया करत हंव। ओ दाई गॉड। सच्ची, अब्बड़ मया करत हंव तोर से। सही में मोर से मया करथस वो? अच्छा, मीना। हाँ बजरंगी। ते सही में मोला मया करथस वो? हाँ बजरंगी। मीना। ओ बजरंगी। मीना, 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 मैं तोला छोड़ के कहाँ चल देस तैं मोला? आ जा मीना, आ जा। हे बजरंगी। मीना, ये तोर आवाज कइसे बदल गे, कइसे फसफसा गे वो? हैं? मोर आवाज ही नहीं बजरंगी, मैं सीमा हंव। ए राम, ए बजरंग बली, मोला ए बला ले बचाव। मोर दाई मोला छोड़ दे वो, मोर पीछा छोड़ दे, ते चले जा इहाँ ले, मोला माफ कर दे, मोला मैं तो तोर साया हंव बजरंगी, ते जहाँ-जहाँ जाबे, मोला पाबे बजरंगी। अब ते मोर पीछू आबे। तू जहाँ जहाँ चलेगा, मेरा साया साथ होगा, तू जहाँ जहाँ चलेगा। अरे चुप! ये रोनहा गाना मोला मत सुना। मोला माफ करना दाई, मोला क्षमा करना। एक तो मैं जात के पंडित बाल ब्रह्मचारी हंव, ते हा मोला मया प्यार के खेल में मत फंसा मोला। हाँ, का फंसा? देख बजरंगी, ते ज्यादा टेरी टेरी झन कर, समझ गेस ना? अगर ते हा मोर अलावा किसी लड़की की तरफ नजर उठा के भी देखिस, तो पिछली बार तो तोर धोती खोले हंव, लेकिन ए दिन तो नंगा करके पूरा कॉलेज में दड़ाहूं। समझ गेस? नंगा कर देबे, भाग बजरंगी, भाग, अरे भाग। देखथों तोला, अब किसी लड़की की तरफ नजर उठा के देखथस कि नहीं? यार राजू, वो कुछ भी कह यार, मीना है चंगी कुड़ी यार। हाँ यार, ये बात तो है। बजरंगी ला वो कतेक मया करथे यार, बस ओकर थोरकिन परेशानी हे। अरे भैया, पता नहीं ये बजरंगी कैसन आदमी हे। मया मा तो आदमी अपन जीव दे बर तैयार हो जाथे, फेर ये हे, ये अपन चुटिया ला नहीं कटाऊं कहिथे। हाँ। का बात करत हो भैया? मोर मया मा मोर लिट्टी ह बाधा हे। अउ नहीं तो का? अच्छा, तो एला अभी मैं कटवा देथंव। हाँ, एला कटवा दूं तो ये तो मोर धर्म अउ संस्कृति के राजू भैया, एला मैं नहीं कटवाऊं। देख भैया, सोच लेते। मैं आगे सवाल हे। राजू भैया, ते कहा था तो मोला एकन सोचन दे मोला। हाँ, देख, तोर ऊपर हे। निकल तय जा। हाँ, हाँ। तुमन बैठा, मैं भात निकार के ठीक है मौसी। देख के तो चला कर रे डोकरी। बेटा रघु। हाँ? महीना पुरा गे बेटा। हाँ मौसा। पगार मिले होही? हाँ, मिले हे ना। हाँ, तो फिर जय जय श्री राम। आजे झोंके हंव। ए ले धर। हाँ। मुन्ना, जल्दी ले बड़े हो जा। दाई ददा के सपना ला पूरा करना हे। सुनत हस मोर बात ला ना? सही बात हे बेटा। अरे रघु बेटा। हाँ मौसी। आवत हंव। कामेच के बेरा में तोर भात अउ खात रहिथे वो। चल बेटा। चल मुन्ना, चल, चल मुन्ना। जय भोलेनाथ। आजा, चल, चल मोर मुन्ना, भात खाबे ना? ये दाई, ये दादा, ये दाई वो, ये दादा। अरे, अरे, महूं ल लेगो ना राजू भैया, महूं ल काबर छोड़ देव, मोला लेगो राजू भैया, मोला काबर छोड़ देव, अरे भैया ले जाओ भैया, महूं ला ले चलो।